पूजन विधि के बरस बी सामान्य काल के 26वां एतवार सितंबर महीना के 29 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 9 वचन संख्या 38 से 48 तक। एखन सुसमाचार पाठ के तनिक सुनाब। जोहन यीशु के कहला, हे गुरु, हमरे केको राउर नाव धर के भूत मन के बहराइक देख ली और हमरे ओके रोके के लगे मेहनत कर ली, कारण कि वो हमार भीरा के ना लगे। मगर यीशु जवाब दिलाए, ओके ना रोका, कारण कि क्यों ऐसा नखे जे मोर नाव धर के अचरज काम करी और पाछे मोर निंदा करी। जे हमार विरुद्ध में नखे से हमार संगे आहे। जे तोहरे के सिर्फ एक डुबनी पानी ई लगिन पियाई कि तोहरे क्रीस के चेला है का, तो मैं तोहरे के विश्वास देवात हूँ कि वो अपन इनाम के नी बुचकाई। और जे ई विश्वास करैया चोट मन में से क्यों एको जन लगिन पाप के कारण बनेल, सेकर लगिन बेस तो यह होता कि उकर घेचा में जाता के पखना बंधल जातक और वो समुद्र में फेंक देवल जातक। और अगर तोर हाथ तोर लगिन पाप के कारण बनेल तो उके काट दे। बेस तो यह है कि तो लूल्हा होई के जीवन में ढोक, मगर दुयो हाथ के रहते नरक के नीनी झैया आग में सजल ना जा। और अगर तोर गोड़ तोर लगिन पाप के कारण बनेल तो उके काट दे। बेस तो यह है कि तो लंगड़ा होई के जीवन में ढोक, मगर तोर दुयो गोड़ के रहते नरक में सजल ना जा। और अगर तोर आँख तोर लगिन पाप के कारण बनेल तो उके नोकेट के निकलाई दे। बेस तो यह है कि तो काना होई के ईश्वर के राइज में ढोक, मगर दुयो आँख के रहते नरक में सजल ना जा, जहाँ उकर में रहल पिलवा नी मोरेल और आइग नी नीझेल। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु के चेला मन सभे रकम के सक्कुर मनोभाव और दूसरा समुदाय के आदमी मन के तुच्छ नजर और घृणा भाव नफरत से देखे के कमजोरी ऊपरे जीते लगिन और बड़का पाप से बचे लगिन कठिन से कठिन त्याग तपस्या करे ले बोलाल जाए। छोटका कर में कहबो हले मुख्य विषय है कि दूसरा मन के हिनमान करे के चाल के छोड़े और पवित्र जीवन जियक लगिन कठिन से कठिन त्याग करे, कठिन से कठिन त्याग करे हो तैयार रहे। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ के पहला संदेश ये है कि यीशु के चेला मन के सभे रकम के सकुर मनोभाव और दलबंदीपन से मुक्त होवे चाहिए। सेकर से परचैतिया परदेशिया पर धर्म के बारे में अपन मन में जे घृणा भाव और नफरत गलत विचार और हीन चाहे तुच्छ भावना है उकर ऊपर जीते के लिए चेष्टा करे चाहिए। आज के सुसमाचार पाठ अनुसार प्रभु यीशु चेला मन के गलत मनोभाव के और बहरिया मन चाहे जे मन अपन भीरा के ना लगाए वो मन के नी सहायक चाहे नी ग्रहण करे के कमजोरी के सुधराए खोजलाए। आज देवाल पाठ बतायल कि एक जन आदमी जब भी यीशु के चेला नी रहे और उके नी गुड़ियात रहे होले हों ओकर नाव धैर के शैतान मन के निकलाए देवे के अचरज काम करत रहे। यीशु के नाव धर के शैतान मन के निकलाए कहले यीशु के अधिकार व्यवहार करके शैतान के निकलाए चाहे भूत मन के निकलाए बुझायल। चेला मन सोचलाए कि वो आदमी अपन भीरा चाहे गुट के ना लगे होले खे हरू के अचरज काम करे के अधिकार दिलाए। सेकर से उमन के सख्त मना कर लाई। उमन सोचलाई हुई हमरे वो आदमी के रोक के यीशु लगे कितना बढ़िया काम कर ली। और ये बात के जान के यीशु हमारे ऊपर बहुत खुश हो पाए और हमरे के शाबाश का पाए, शाबाश का पाए। मगर यीशु जब यीशु इकर बारे जानलाइन तब उमन के काम के ना पसंद कर लाइन, नी पेतिया लाइन। चेला मन सोचत रहे कि यीशु खाली उमन लगिन है काई, माने खाली उमन के भीरा गुट चाहे समुदाय लगिन है काई, बहरिया मन उकर नाव धर के कोनो काम विशेष करके अचरज काम कैसन करे पारबाई, कैसन करे पारबाई। यहाँ तनिक सोचा, तनिक सोचा असल में वो आदमी का गलत काम कर रहे, वो बाहरी आदमी हो ईश्वर के राइज के काम है करत रहे। कारण कि यीशु के सुसमाचार में शैतान वो पाप, अनेस, बुराई और दुर्नीति के प्रतीक है के, दुर्नीति के गुरु है के। शैतान के निकलायक से यानी पाप, अनेस और बुराई के विरुद्ध लड़े से ईश्वर के राइज फैले और जे मन ये काम करें उमन द्वारा है, उमन द्वारा हो ईश्वर के राइज फैले पारेल। जो भी उमन हमार धर्म के ना लगाए, भले हैं उमन कोनवे धर्म चाहे जाइत के रहो, उमन ईश्वर के राइज लगिन है करें। आइज हो कलीसिया के बाहरे कौन कौन समाज सेवा संगठन और संस्था है जे सामाजिक बुराई के दूर करे और गरीब मन लगिन उन्नति के काम करेल। क्यों क्यों अच्छा आदमी मना है जे मन हमार धर्म जाइत समाज और समुदाय के ना लगाई, होले हो भला काम और समर्पित ढंग से समाज के सेवा करें। से मन कोनवे धर्म देश विदेश और जाइत पर जाइत के रहले हो यीशु संगे आहाई। कारण कि यीशु कहें कि जे हमारे विरुद्ध में नाखे से हमार संगे आए। अध्याय 9 वचन संख्या 40 में आए लिखल। देखो यहाँ यीशु के चौड़ा और विशाल मनोभाव के यीशु अपन जीव उठान के पाछे सब रकम के घेरा दीवाल और सीमा के पार कर के सोब धर्म जाइत समाज देश प्रदेश जाइत पर जाइत के स्वामी और मालिक बन जाए। संत जोहन लिखित सुसमाचार अनुसार जी उठाल यीशु के भेजल पवित्र आत्मा आंधी दुखा लेके जाने को जल तहने बाहेल, जाने को जल तहने बाहेल। जोहन के सुसमाचार अध्याय 3 वचन संख्या 8 में लिखा है। यीशु के पवित्र आत्मा मानवा मन के खड़ा खड़ा कराल सब दीवाल सीमा और छिकार के पार करेल। फिर बाइबल के प्रेरित चरित नामक पुस्तक में संत पतरस कहन ईश्वर केकरो संगे मुंह देखा व्यवहार नहीं करें। आदमी भले हैं भले हो कौनवे जाइत के रहो, अगर वो ईश्वर के डरायल और ठीक काम करेल, ठीक है काम करेल तो वो ईश्वर के दुलारू बन जाए। प्रेरित चरित अध्याय 10 वचन संख्या 34 और 35 में लिखा है। हमरे मानवा मन सोभे की सोभे जन्म स्वभाव से हैं सकुर मनोभाव के आदमी है कि और अपन गुठ भीतरे चाहे अपन भीरा के आदमी मन के और अपन धर्म संस्कृति भाषा परंपरा रीति रिवाज और विचार मन के और अपन भीरा के आदमी मन के स्वभाव से बगरा पसंद करील सोभे मन मोह। दूसरा मन के धर्म जैत भाषा रीति रिवाज दस्तूर रहन सहन के कभी कभी तुच्छ और हंसी मजाक हों करील। वो मन के जाइत के नाम धर के वो मन के रीति रिवाज मन के उल्लेख करके चाहे वो मन के भाषा के कौन कौन शब्द के हंसी मजाक में व्यवहार करे। दूसरा मन के धर्म जाइत भाषा रीति रिवाज ये सब के हमरे के तनिक उतना बेस नहीं लागेल। और हमारे बीच में कैथोलिक और प्रोटेस्टेंट मान लूथरन मान और डुबकी मिशन वो मन के भी हमरे पसंद नहीं करेल। वो मन के रीति रिवाज इत्यादि मन के और वो मन हमरे के पसंद नहीं करें और हमरे के बहुत तुच्छ नजर से देखें। तो का तो हमरे मन का हमरे जे मन हमर धर्म, जाइत, भाषा और रीति रिवाज के ना लगाए, मगर हमर से हो बगरा बेस काम करें, से मन के हिसिंगा कारिल की, वो मन के गिराए के कोशिश कारिल की, वो मना काम ऊपर खुश आई कि दुखी। अगर हमरे पवित्र आत्मा के सामने अपन दिल के दुरा और मन के घेरा के तनिक चौड़ा करब होले, वो हमार सकुर मनोभाव के प्रभावित कर के हमार पुरना विचार मन के बदली करे पारेन। अगर हमरे यीशु के चेला होई के सकुर मनोभाव धरब और अपन भीरा गोठ दल समुदाय चाहे समाज बाहर के आदमी मन के तिरछा नजर से देखा होले, यीशु के समाचार के साक्षी कैसन बनाब साक्षी। अगर हमरे दूसरा धर्म मनैया मन के संसार कई के तुच्छ करब होले, जल्दी हमारे हैं जैत बंधु मन हमार बड़का दुश्मन हो बाएं और हमार बैरी मन आए उमन के हमार संगे लड़ुआ बाएं। सेकर से यीशु के सुसमाचार के बात मान के जहाँ जहाँ बनेल तहाँ तहाँ उमन के हमार प्रोग्राम में भिराई देवा और उमन के हमार भाई बहन लेके ग्रहण करब होले, हमार एकदम मजबूत होही और तकलीफ बेरा उमन हमार सहायता कर पाए। आज के सुसमाचार पाठ में दूसरा गोटेक संदेशा है। अगर हमरे यीशु के अच्छा से अनुसरण करे खोजिल, पवित्र जीवन जिएक और बड़का बड़का पाप से बचे खोजिल होले, ई मतलब लगिन कितनो भारी त्याग तपस्या करे और बड़ा जोर से बथे तक कदम उठाए चाहिए। इके समझाए लगिन यीशु गतर के अंग मन के काटे के नमूना व्यवहार करें, जेके अक्सर अक्सर नहीं बुझे चाहिए। यीशु कहें अगर तोर हाथ तोर लगिन पाप के कारण बने तो उके काट दे। इकर मतलब ये ना लगे कि टांगिया से हमार हाथ के काटे, हमार हाथ के काटे। और यीशु कहें कि अगर तोर गोड़ तोर लगिन पाप के कारण बने तो उके काट दे, गोड़ के काटे टांगिया से कि आरी से। और अगर तोर आंख तोर लगिन पाप के कारण बने तो उके नोकेट के निकलाई दे। बाप रे, ये अक्सर अक्सर लेगा वाले बड़ा मुश्किल हुई। ये अध्याय 9 लूकास सुसमाचार, मरकुस के सुसमाचार अध्याय 9 वचन संख्या 43 से 47 में लिखा है। इकर माने कभी कभी बड़का पाप से बचे लगिन, चाहे वो पाप के रोके के परीक्षा ऊपर जीते और उके छोड़े लगिन, इतना कठिन फैसला त्याग तपस्या और मन दबाव करे पड़ेल। इतना कठिन मन दबाव करे पड़ेल कि हमरे मन के अपन हाथ काटे चाहे गोड़ कटाए और आँख नोकटाए लेके लगी। हमार जकड़ल खराब आदत मन चाहे हमार खराब काम धंधा नौकरी चाकरी छोड़ा छोड़ी के बीच दोस्ती और संबंध और कोनो मनोरंजन के प्रोग्राम मजाक के प्रोग्राम अगर हमरे के परमेश्वर के नियम के विरुद्ध जाए और बड़का पाप करे के कारण बनेल होले उके काटे चाहे छोड़े चाहिए। मगर छोड़े बड़ा कठिन लगेल, हाथ काटे गोड़ काटे आँख नोक टेक लेके लागे। इसन हालत में हमार सामने एक सवाल उठेल, ये तो उसन आदमी जे पाप करवायल, उसन काम धंधा जे पाप के कारण बनेल, उसन नौकरी चाकरी उसन दोस्ती और मजा जे पाप के कारण बने उके छोड़े, नहीं तो ईश्वर के हैं छोड़े और उकर प्यार से उकर जीवन से अलग होवे चाहे उकर राज के हेराए। यह के नरक सेकर से ये सुखायन तो दुयो आँख और दुयो गोड़ और दुयो हाथ धर के नरक जाए के बदले गोटेक आँख गोटेक गोड़ और गोटेक हाथ धर के जाबे मने कठिन से कठिन त्याग तपस्या कर के पाप से बच के जीवन जाबे, जीवन अनंत जीवन में डूबे। आजकल पुरना युग से चलते आवल हड़िया दारू और व्यभिचार के निशा के अलावा नाना रकम के नया नया निशा हमार परिवार और समाज में ढुका थे। जैसन कि मोबाइल फोन के निशा, वीडियो गेम या ऑनलाइन गेम के निशा, फिल्म, टीवी, कंप्यूटर, ड्रग इत्यादि के निशा धरे। कोनो खराब आदत के जेर सख्त से धरल पाचे, माने ये आदत को सख्त से जकड़ल पाचे वो के अचानक छोड़े एकदम कठिन लागेल, मोरेक मोरेक लेके लागेल। जे मन छोड़े खोजे से मन के हाथ चाहे गोड़ खटाए और आंख नोकटाए लेके बाथी के मन उतना बता फिरा साहे खोजन। मगर बहुत कमती संख्या के आदमी मन जे मन यीशु के बताल नमूना रूपी भाषा अनुसार हाथ और गोड़ कटाए और आंख नोकटाए तैयार रहें से मन चंगा होवे और कोई आए। यीशु के बतल नमूना के और तनिक लग वो कहें कि बड़का पाप से बचे लगिन जे काम धंधा से हमरे के बहुत लाभ बेटा है वो काम पूरा पूरी छोड़े चाहिए। एक छोड़ा चाहे छोड़ी संगे लंबा समय के गाढ़ दोस्ती करल पाछे अगर वो अपन लगिन पाप के कारण बनेल होले उकर संगे संबंध के पूरा पूरी तोड़े चाहिए और पूरा पूरी तोड़े गतर के हाथ चाहे गोड़ काटे के लेके और आंख उखड़े के लेके होगी। जे बेटी बहन मान आया काम लगिन दिल्ली बम्बई बटे भागेन पलायन करें से मन के ऊपरे अगर वो मन के मालिक मन खराब व्यवहार करें और खराब व्यवहार करे के बारे आयो आबा मन अगर जानेन होले वो मन के सामने गोटे चुनौती रहे उसन बेटी मन के भेजाल चाहे लानाल तनखा पैसा के झोंके और वो मन के खराब धंधा में चालेक देवे चाहे वो पैसा के त्याग करे और वो मन के वो काम से छोड़वाए। अगर आयो आबा मन जाइन बुझ के उसन पैसा के जोखे होले वो मन वो पाप के भागीदार बने भागीदार होए। उसन परिस्थिति में अगर वो मन अपन बेटी के वो काम के छोड़े कर पाए होले वो मन के गोटेक हाथ काटेक लेके होवी कर मन पवित्र जीवन के जियक लगे इतना त्याग करे तैयार आही की एक आदमी के का लाभ है अगर वो बहुत पैसा कमाई मगर अपन जीवन के बर्बाद करी अपन आत्मा के हेराई देवी आत्मा के लग होले पैसा से का करबे चरित्र गेलक सब कोनो गेलक पैसा से का करबे। अगर इतना भारी नुकसान है होले सुसमाचार के बात सुन के क्यों अपन हाथ के काटे लेखे फैसला कारिल की अक्सर अक्सर नहीं ये अर्थ से हमरे बुझाई दे वो अर्थ से विनती हे प्रभु हमरे के हर प्रकार के सकुर मनोभाव घीन भाव हीन भाव तुच्छ मनोभाव से उद्धार करो। हमरे के कृपा देव की हमरे रौरे के राई के गुण और पवित्रता के जीवन कमाए लगिन कितनो कठिन से कठिन त्याग तपस्या के हो करे के लिए तैयार रहा जब भी वो शुरू शुरू में बहुते बथी। आमीन।